साईं इब्राहिम शेख रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था, सवें साथ अचनि भेणियूं शहर बंभोर में, सवें साथ अचनि भेणियूं शहर बंभोर में, हिन जे भाॻे भेच उबता ॿी ख़ासी जोड़ जतन, तन ख़ूब कथोरियूं खोलियूं हंद लही होतन, तिन ख़ूब कथोरियूं खोलियूं हंद लही होतन, शहर सॼो ई वासियो ओघर साण उठनि, शहर सॼो ई वासियो ओघर साण उठनि, भलोरी ब्राह्म चए ॿधा ॿेड़ा बरोचन, कयाऊं परणूं पुनूअ जाम जो पुछी कीं परटीन, सूर ससुईअ खे साम्हूं ॾेज ॾिना ॾेरनि, सूर ससुईअ खे साम्हूं ॾेज ॾिना ॾेरनि, फिदा कयो फ़क़ीर खे वठियो वर वञनि, फिदा कयो फ़क़ीर खे वठियो वर वञनि, कर लहंदो कारणी पारस पया धन, पेरें केर पुॼनि थी हब रसाणी हो तखे, पेरनि केर पुॼनि पेरें केर पुॼनि थी हब रसाणी हो तखे, लेड़ा लहो लोहर लठ जमाज़ी जतन जा, तोॾा हलन तकड़ा था कन उलेटियूं उठ, टेलीन सेलीन सुहणा ॿधन ॻाढ़ा भट, मुहारूं मेजूं रतियूं मोख मञट, से चढ़िया बर बराम चए रात न रहन रट, दुख ॾमर ॾेरनि ते बेड़ियूं मूंखे बट, जेॾियूं अहिड़ीअ जट मुंहिंजा केची गॾियो की न कहिड़े।